सब्सक्राइब करंतु विपिन बिहारी सामल चैनल को प्रेस करंतु पाखरे थिबा बेल आइकन को जा फल रे प्रतिदिन अपलोड होउथिबा आध्यात्मिक कथावस्तु को आपण माने सुनि परिबे। ओम गुरुदेवाय नमः। ओम गुरुदेवाय नमः। ओम गुरुदेवाय नमः। सर्वप्रथमे जगतर नाथ जगन्नाथ श्रीकृष्ण केशवंकर अभय निर्भय अष्टादश सिंहयुक्त निर्वाण धाम पद पंकजरे शत सहस्र कोटि बार मानसिक भाव भूमिपात साष्टांग दंडवत। तत्परे कथावस्तु को श्रद्धापूर्वक श्रवण करुवा समस्त सदात्मा माननकु मोर सश्रद्ध गुरुस्वामी प्रणाम प्रीतिभरा नमस्कार। क्रोधर आउ गोटे अध्याय नहीं मु आपण मानक सामने आज उपस्थित। समाज रे घटुथिबा आउ गोटे घटनावली को आधार करी आमे कथावस्तु को आरंभ करिबा। परिवार रे जदि दंपति सुधुरी जिवे तेबे सारा परिवार रे शांतिर वातावरण खेली जीवो। स्वामी स्त्री मध्य भल पाइबा निबिड़ होई गले अन्य समस्त सदस्यंकर आचरण उच्चारण जहा हेइ थाउ पछके समस्यार समाधान करिवाटा सहज हेइ जाय। थरे गोटे परिवार समस्या मो पाखक आसिला। समस्याटा कोन थिला ना जेउ पड़िसा लोक सहित स्वामीर भल कथबार्ता नाही तांको सहित स्त्री भाव दियानिया करूछथि। जेउ मानक सहित स्त्री रो मनमालिन हेइछि स्वामी से मानक सहित कथबार्ता हेउछन। तेनु घरे तुमुड़ संघर्ष पति पत्नी को मध्य बाहर लोकों पई गोटे प्राचीर छिड़ा हेइछि। सजन वृंद ए वसुधा गोटिए कुटुंब एक ईश्वरंकर निर्मित ए संसार। जी ईश्वर को भल पाए से सारा संसार को भल पाई पारिबो निश्चित भाव रे। ता पई कि शत्रु नहंते समस्ते ता पई आपणार किंतु बेले बेले परिस्थिति बाध्य करे काहाठारु दूरे जीवा पाई। शास्त्र मध्य ता पई अनेक उपदेश दिया जाइछि जे दुर्जन संगे कले वास घटिबो जाण सर्वनाश। एटा आपण माने पढिथिबे शास्त्र। तेनु काहाको घृणा करिबा उचित नुहे, कहार अमंगल चिंता करबा उचित नुहे, हेले दुर्जन लोक ठारू दूरे रहिबा पई महाजन माने जो उपदेश देइचंती सेटा को मानिबा को बेले बेले पड़ी थाए। बाघ भितर आत्मा थिले मध्य से हिंस्र जंतु तार निकटवर्ती जदि तुमे हबो तुमे तार शिकार होई जिवो, खाद्य होई जिवो। साप भितर ईश्वरंकर मध्य अंश आत्माटिए अछि, हेले तार निकटवर्ती हेले तुमे तार दंशनर शिकार होई जाई पार। तेणु आमे बाघ और सापर को शत्रुता करिबा नाही। शत्रुता न कले मध्य मित्रता भी करि परिबा नाही। किंतु बाघ को आयत्त करी सर्कस रे मध्य ए मनीष खेल देखाई कि नाही। केळा सापर विषदांत भांगी दे लोक मान को खेल देखाई कि नाही। तेणु तुम भितर जे पर्यंत पर को आपणार करिबार क्षमता आसी नाही, तुम सद्गुण प्रभाव रे तमे अन्यर बदगुण को परिवर्तन करिबार दक्षता तुम भितर जे पर्यंत आसी नाही, कौशल तुमको जणा नाही, से पर्यंत दुर्जन लोकंकर शत्रुता कर नाही कि मित्रता मध्य कर नाही। निरपेक्ष रुह। सामना रे देखिले हसी दियो टिके किंतु तांको सहित जड़ित हो नाही। प्रथमे स्वामी स्त्री उभय उभयंकर भावना को मनोभूति को सम्मान जणाई ग्रहण करी संपर्क को बंधन को टाण कर, ईश्वर उपासना कर, जगतर कल्याण पाई निजको प्रस्तुत कर। दक्षता आसीगला परे तुमर आचरण मलय स्पर्श रे तुम उच्चारण अमृत स्पर्श रे तुमे समस्त को मित्र करी पारिबो। सेते बेले स्वामी को स्त्री विरोध करिबो नाही बा स्त्री को स्वामी विरोध करिबे नाही। सेते बेले आउ कथा उठिबनी जे तुमे मो अनुमति बिना से लोक सहित मिसी पारिबनी बा कथा ही पारिबो नाही। बाहर लोकन सहित मिसामिसी कथार तो एटा मु उपस्थापन आपण मानक निकट रे कली। आपण समाज रे केउंठी केउंठी देखिबे स्त्री तार स्वामी को कहूची तुमे तुम बड़ भाई सहित कथा ही पारिबो नाही, पुतुरा झियारे आड़ को चाहिबो नाही, तुमे तुम माँ बापांकर सह कथा ही पारिबो नाही। जे माँ बापा जन्म करिसंती तांको सहित कथा पदे ही पारिबे नाही। एटा को प्रकार कथा, एटा को भली मनोवृत्तिर कथा, काहे कि एटा मन भितर उद्रेक हैला। स्त्री रागी जाई स्वामी को पचारछि तुम पई तुम स्त्री बड़ ना माँ बड़, स्त्री बड़ ना भाई बड़, यह तो प्रश्न नुहे। यार उत्तर कोन ही पारिबो? तमे छात्र को पचारिबो तोर बही दरकार ना खाता दरकार? अरे तार खाता भी दरकार, बही भी दरकार। पाठ पढ़िबा पई सब तो दरकार। हाथ गोड़ आखि कान जार सब किछि अछि से पूर्णांग मनीष। जार बापा माँ पुओ झियो स्त्री भाई पुतुरा झियारी समस्ते अछंती, तार परिवार होछि पूर्ण, से पूर्ण संसारी। जदि पचरा जीवो हेडमास्टर बड़ ना पियन बड़, लोके कहिबे हेडमास्टर बड़, हेले स्कूल कोन कहिबो मो पई समस्ते समान।
ଜଣେ ନଥିଲେ ସ୍କୁଲ ଚାଲିବା ଅସମ୍ଭବ। ଭାତ ଦରକାର ନା ତରକାରୀ ଦରକାର ଜଣକୁ ପଚାରିବ, ପୂର୍ଣ୍ଣ ଭୋଜନ ପାଇଁ ତରକାରୀ ଦରକାର, ଭାତ ବି ଦରକାର, ଡାଲି ବି ଦରକାର। ତେଣୁ ହେ ଶ୍ରେଷ୍ଠ ଜୀବ ମଣିଷ, ମଣିଷ ଜୀବନ ପାଇ ଆମେ ଯେତେବେଳେ ଧରାପୃଷ୍ଠକୁ ଆସିଛନ୍ତି ଶ୍ରେଷ୍ଠ ଜୀବ, ଆମର ସବୁ ଦରକାର। ଘର ତିଆରି ପାଇଁ ଯେମିତି ବାଲି ଦରକାର, ଗୋଡି ଦରକାର, ସିମେଣ୍ଟ ଦରକାର, ରୋଡ ବି ଦରକାର, ବଲ୍ ଦରକାର, ହୋଲ୍ଡର ଦରକାର, ତାର ଦରକାର, ଚୌକି ଦରକାର, ଟେବୁଲ ଦରକାର, ଖଟ ପଲଙ୍କ ସବୁ ଦରକାର ଗୋଟେ ଘର ପାଇଁ। ଜଣେ 50 ବର୍ଷର ବ୍ୟକ୍ତି ତାର 70 ବର୍ଷର ମାକୁ 50 ବର୍ଷର ହେଲା ଚିହ୍ନିଛି। ସେ ତାର ସମ୍ପର୍କ ମା ସହିତ 50 ବର୍ଷର। ସ୍ତ୍ରୀକୁ ସେ କେତେ ଦିନ ହେଲା ଚିହ୍ନିଛି? ମାତ୍ର 25 ବର୍ଷ ହେଲା। ତେବେ ଜଣେ ଆଉ ଜଣକୁ ଏତେ ଦିନ ଚିହ୍ନିଲା ପରେ ସମ୍ପର୍କରେ ନିବିଡ଼ତା ଆସିବା କଥା, ସମ୍ପର୍କ ଦୃଢ ହେଇଯିବା କଥା। ଯେତେ ଅଧିକ ଦିନ ଜଣେ ଜଣକୁ ଚିହ୍ନିବ, ତାର ରୁଚି ସ୍ୱଭାବ ପ୍ରକୃତି ପ୍ରବୃତ୍ତିକୁ ଜାଣିବ, ଜଡ଼ିତ ହେଇଯିବ, ତେବେ ତାଙ୍କ ଭିତରେ ତ ଭଲ ପାଇବାଟା ଆହୁରି ନିବିଡ଼ ହେଇଯିବା ଦରକାର। ସେହିପରି ବ୍ୟବହାର କରିବା ଦରକାର। ଅଧିକ ଦିନ ସମ୍ପର୍କ ହେଇଗଲେ ଜଣେ ଅନ୍ୟ ଜଣକୁ ବୁଝିଗଲା, ବନ୍ଧନ ଆହୁରି ଦୃଢ ହେଇଯିବା କଥା। କିନ୍ତୁ ମଣିଷ ଅହଙ୍କାରରେ ମାତି କ୍ରୋଧ ପ୍ରକାଶ କରିବାରୁ, କଟୁ ଭାଷା ପ୍ରୟୋଗ କରିବାରୁ ସମ୍ପର୍କ ତିକ୍ତ ହୋଇଯାଉଛି। ବେଳେ ବେଳେ ସ୍ତ୍ରୀ ତାର ବାପ ଘର କଥାକୁ ନେଇ ଶାଶୁ ଘରେ ଝଗଡା କରେ। ବାପ ଘରର ମର୍ଯ୍ୟାଦା, ବାପ ଘରର ସୁଖ ସୁବିଧା ପାଇଁ ସେ କହି ବୁଲେ, ଗାଇ ବୁଲେ, ଶାଶୁ ଘରକୁ ନ୍ୟୁନ କରିଦେଇ କଥା କହେ। ଏହା କେବେ ଉଚିତ ନୁହେଁ। ତୁମେ ଯେଉଁ ଭଳି ଶାଶୁ ଘର ପାଇଛ ତାହା ତୁମ କର୍ମର ଫଳ। ତୁମେ ତୁମ କର୍ମ ଫଳକୁ ନେଇ ଏ ଜାଗାକୁ ଆସିଛ। ତୁମର କର୍ମ ପାଇଁ ତୁମେ ନିଜେ ଦାୟୀ। ତୁମେ ପାଇଥିବା ପରିବେଶ ପାଇଁ ତୁମେ ଅନ୍ୟକୁ କ୍ରୋଧ ପ୍ରକାଶ କରି ଦାୟୀ କଲେ କଣ ବ୍ୟବସ୍ଥାଟା ସୁଧୁରିଯିବ ନା ଅବସ୍ଥା ସୁଧୁରିଯିବ? ବାପ ଘର ରାଜାପ୍ରସାଦ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ଝିଅ ଘର ସେ ବାପ ଘରେ ଅଳ୍ପ ଦିନର ଅତିଥି ମାତ୍ର। ଶାଶୁ ଘର ପତ୍ର କୁଡିଆ ହେଲେ ମଧ୍ୟ ତାହା ତାର ଜୀବନର ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆଶ୍ରୟସ୍ଥଳ। ତେଣୁ ଜଣେ ନାରୀ ସବୁବେଳେ ବାପ ଘର ଗୌରବରେ ଗୌରବାନ୍ୱିତ ନ ହୋଇ ଶାଶୁ ଘର ଗୌରବରେ ଗୌରବାନ୍ୱିତ ହେବା ଉଚିତ। ବାପ ଘର ଜନ୍ମଭୂମି, ଶାଶୁ ଘର ହେଉଛି କର୍ମଭୂମି। ଜଣେ ଜ୍ୱାଇଁ ପୁଅ କେବେ ବି ତା ଶ୍ୱଶୁର ଘରର ମର୍ଯ୍ୟାଦା ହାନି ହେଲା ଭଳି କଥା କେବେ କହିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ସ୍ତ୍ରୀକୁ କଡା କଥାରେ ଗାଳି ଦେବା ଉଚିତ ନୁହେଁ, କାରଣ ସ୍ତ୍ରୀର ମଧ୍ୟ ସ୍ୱାଭିମାନ ଅଛି। ଜୀବନରେ ଜନ୍ମ ଅପେକ୍ଷା କର୍ମର ଗୁରୁତ୍ୱ ହେଉଛି ଅଧିକ। ତେଣୁ କୋଟିପତି ଘରେ ଜନ୍ମ ହୋଇ ଯଦି କର୍ମ ବିପାକରୁ ଦରିଦ୍ରତା ଭିତରେ ତମକୁ ଦିନ କାଟିବାକୁ ପଡିଲା, ତେବେ ଶ୍ରେଷ୍ଠ ଜୀବ ମଣିଷ ହିଁ ଲାଭ କଣ? ଗରିବ ଘରେ ଜନ୍ମ ହୋଇ କର୍ମ ଦ୍ୱାରା ଯଦି ଦୁରାବସ୍ଥାକୁ ବଦଳେଇ ପାରିଲ, ତେବେ ମଣିଷ ଜୀବନ ସାର୍ଥକ ହେଇଯାଏ। ମଣିଷ ଶାନ୍ତ ସରଳ ବିଚାରବନ୍ତ ହୋଇପାରିଲେ ନିଜର ମଣିଷପଣିଆ ଦ୍ୱାରା, କଳା କୌଶଳ ଦ୍ୱାରା ପଥରକୁ ମୂର୍ତ୍ତିରେ ପରିଣତ କରିପାରେ। ଯଦି କ୍ରୋଧକୁ ସମ୍ବଳ କରି ବୋଧ ଶକ୍ତି ହରାଇ ବସିଲା, ତେବେ ମୂର୍ତ୍ତିକୁ ଭାଙ୍ଗି ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ପଥରରେ ସେ ପରିଣତ କରିଦିଏ। ଘର ସଂସାର ଚୁନା ହେଇଯାଏ। ମଣିଷର ସ୍ୱଭାବ ବଡ ବିଚିତ୍ର। କ୍ରୋଧରେ ଜର୍ଜରିତ ହୋଇ କହିବ ଆଉ ବଞ୍ଚିବାର ଇଚ୍ଛା ନାହିଁ, ଶୀଘ୍ର ମରିଗଲେ ବହୁତ ଭଲ, କିନ୍ତୁ ଆଚରଣରେ ସବୁବେଳେ ତାର ବିପରୀତ ଭାବ ପ୍ରକାଶ ପାଉଥିବ। ଭଲ ଖାଇବା ଜିନିଷ ବରାଦ କରୁଥିବ, ଭଲ ପିନ୍ଧିବା ଜିନିଷ ବରାଦ କରୁଥିବ, କିନ୍ତୁ ମରିଯିବି କହୁଥିବ। ନିଜ ଘରର ଲୋକଙ୍କ କଥା ଚିଡିଚିଡା ଲାଗୁଥିବ, କିନ୍ତୁ ବାହାର ଲୋକଙ୍କ ସହିତ ଯେତେବେଳେ ମିଶିବେ, କଥା କହିବେ, ଶାନ୍ତ ସୁଧାର ଭଦ୍ର ନମ୍ର ଭଳି କଥା କହୁଥିବେ। ଲୋକ ଜାଣିବେ ଇଏ ଖୁବ ଭଲ ମଣିଷ। ଏହି ବ୍ୟବହାର ମଣିଷକୁ ଜିଇଁ ଥାଉ ଥାଉ ନରକଗାମୀ କରାଇଥାଏ, କାରଣ ଏହା ହେଉଛି କପଟତା। କପଟତା, ଛଳନା ବାହାର ଲୋକ ସିନା ଜାଣିପାରିବେନି, କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱର ତ ସବୁ ଜାଣୁଛନ୍ତି। ଏତେ ଅହଙ୍କାର, ଏତେ ଗର୍ବ, ଏତେ ଦମ୍ଭ, ଏତେ କ୍ରୋଧ କରେ ମଣିଷ। ମାନେ କହେ, ବେଳେ ବେଳେ କହନ୍ତି ଜଣେ ଜଣେ ଯେ ମୁଁ କାଉରିଆ କାଠି, ଭାଙ୍ଗି ଯିବି ପଛେ ନଇଁବି ନାହିଁ। ନଇଁ ଯିବା ଗୁଣଟି ହେଉଛି ସମର୍ପଣ ଭାବ। ତାହା ଏକ ଦିବ୍ୟ ଗୁଣ। ବାଉଁଶ କାଠି ନଇଁଯାଏ ବୋଲି ତ ପୂଜା ମଣ୍ଡପରେ ତାକୁ ସଜେଇବା ସହଜ ହେଇଥାଏ। ପୂଜା ମଣ୍ଡପରେ ବାଉଁଶ କାଠିକୁ ସଜାଯାଏ, ବାଉଁଶକୁ ନଇଁଯାଏ ବୋଲି ତାକୁ ସଜାଯାଏ। ଭଗବାନ ବଇଁଶୀ କରି ତାକୁ ହାତରେ ଧରିଛନ୍ତି ବାଉଁଶକୁ। ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ଉଠରେ ଲଗେଇ ବଇଁଶୀକୁ ବଜାଉଛନ୍ତି। ତେଣୁ ଯିଏ ନଇଁଯାଏ ସେ ଜଗତର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ନିଜକୁ ସଜେଇ ପାରେ। ଈଶ୍ୱର ତାକୁ ଖୁବ ଭଲ ପାଆନ୍ତି। କାଉଁରିଆ କାଠି ଶ୍ରାଦ୍ଧ ଦିବସରେ ପିତୃପୁରୁଷଙ୍କୁ ଆବାହନ କରିବା କାମରେ ଲାଗେ। କାଉଁରିଆ କାଠି ମୃତ ଲୋକର କାମରେ ଲାଗେ। ବାଉଁଶ ହେଲେ ଜୀବନ୍ତ ମଣିଷ କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗିବ ଏବଂ ମୃତ ମଣିଷ କାର୍ଯ୍ୟରେ ମଧ୍ୟ କୋକେଇରେ କାର୍ଯ୍ୟରେ ଆସିବ। ତେଣୁ ବାଉଁଶ ହେଲେ ଦିଟା କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗିପାରିବ। ସମୁଦ୍ର କୂଳରେ ଛିଡା ହୋଇ ଯଦି ତୀବ୍ର ଜୁଆର ଆଗରେ ନିଜର ଛାତି ଦେଖେଇ ଦବ, ଆଘାତ ପାଇବ। ମଥା ନୁଇଁ ବସି ପଡ, ଜୁଆର ଉପରେ ଉପରେ ଆସି ପୁଣି ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ କରିଯିବ। ତେଣୁ ନୁଇଁବା ନ ଶିଖିଲେ ସମର୍ପଣ ଭାବ ଆସିବ ନାହିଁ।
मनुष्य जेतेबेले क्रोध प्रकाश करी अन्य को कटु कथा कहती सेतेबेले परमात्मा से व्यक्ति ठार विजोग हो जाती। परमात्मा विजोग हो गले शरीर अपवित्र हो जाए। तेणु क्रोधी व्यक्तिर शरीर क्षेत्रटा सबुबेले अपवित्र होता है। बेले बेले मनुष्य एते कृतज्ञ हो जाए जे क्रोधरे कहे तू मोर उपकार करिछु बोली कोन मो मुंडरे चढ़िबु कह केते टंका मो पई तू खर्च करिछु संगे संगे तो मुहरे से टंका को फोपाड़ी दे। अरे टंका कोन अदरकारी आवर्जना होइछि जे ताको फोपाड़ी देबो। जेतेबेले तुमे अभाव रे पड़िथिलो से तुमको साहाय्य करिथिले मने पकाओ सेतेबेले तुम अवस्था केते खराब थिला। आज तुम हाथ रे पैसा हैला बोली से समय से परिस्थिति को भूली जाउछ। ता पाखरे चिर ऋणी रहिबा बदल रे चिर कृतज्ञ होबा बदल रे कृतज्ञ साजुछ। क्रोधरे कटु कथा प्रयोग करुछ। सावधान उपकारी उपकार को जी अस्वीकार करे से नरकगामी हुए। ईश्वरंकर दरबार रे दोषी साब्यस्त हो जाए जीवन विपर्यस्त हो जाए। भगवान एमिति करंती जे लोक को केही आ साहाय्य करंती नाही। एमिति जीवन रे गोटे समय आसे साधारण छोट वस्तु पाई जीवन चली जाए। भिकारी परी हाथ पतेइले भी से जिनिसटी मिले नाही। धन बळ जन बळ किछि काम करे नाही। हृदय को करिदेबा शांत शीतल मंदाकिनी। तेरे सजन वृंद आज कथावस्तु ये विश्राम देली। मो कथा जदि आपण मानक भल लागि थाए मो चैनल को सब्सक्राइब करिवे अन्य मानक शेयर करिवे। कथाटी समस्त प्रेरणा पाई निज भितर जेमिति क्रोध को प्रशमित करि परिवे। तेबे आज कथावस्तु एतिकी समय अनुसार समस्त को विदायकालीन सप्रेम गुरु स्वामी प्रणाम प्रीति भरा नमस्कार।